हाँ भाभी, राखी में आवत तनी हमें बात। अरे बाप रे बाप, इतना हमरा मर्द के सारा पैसा खर्चा करा दी हन। खाली झोला लेके आवेली या भरत झोला लेके जाली ना, ई हम ना होखे दे। देखी ना दीदी, हम और भाई चल जाम से हमरा नहीं हर, हमरा नु भाई के राखी बांधेला बा। हाँ तो हम राखी कैसे बांधे? एगो काम करेम, हमू रउआ नहीं हरे आ जाए। अरे बाप रे बाप, इ त हमरा नैहर रही हन त हमरा मर्दों के पैसा खर्चा करई हन आ हमरा माइयो बाप के पैसा खर्चा करई हन। हमरा मम्मी पापा के इनकरा के कपड़ा खरीद के देवे के पड़ जाई ना ना, ई ना होखे देम हम। दीदी सुनी ना, पहले रउए ही हमरा के राखी बांध जाए इनका के, ओकरा बाद ही हमरा के लेके चल जाई हन नैहर। ठीक बा भाभी, तब हम चल आएम। ठीक बा। लागत हमरा मर्द के खर्चा कराही के मनी हनी राखी में, कुछू ना कुछ उपाय करही के पड़ी। बबुओ, अब के दीदिया के का देबो राखी बन्हाई? सोचा तनी कपड़े उपड़े दे दे। हाँ बेटी के साड़ी देबो, गहना दीहो कोनो। गहना में का दे? एगो कान में के कीन के झुमके दे दो। ढेर दिन से कहती है कि भैया से राखी बनाई, झुमका दिवा दो, झुमका दिवा दो। हाँ हाँ बुढ़ियो, हमर मर्द के बोका बना के दोनों माई बेटी खूब गहना गढ़ावा लुगी। आज ले तो ई विचार ना आयल कि पतोह के एगो गहना बनवा दी आ बेटी के हर साल गहना बनवावेली। हाँ ठीक है, कहता नहीं गहने दे दे। झुमको दे दी हो, साड़ियों दे दी हो। आई तो पहन के जाई तो ओकर ससुराल कहियो सनू कि भाई साड़ियों देले बा, झुमको देले बा। एगो तो बहिन बिया, कौन दूगो चार गो बा? इहो बात तू ठीक कहता, दे दे। ना ना, गहना तो हम ना देवे देम, चाहे कुछ हो जाओ। एगो काम करो तनी, ये दोनों माई बेटा के फोन से ही मोटको के नंबर ब्लॉक कर देता, ना होई बात ना ही मोटको यहाँ आई हन। ए जी मोबाइल देता। कहला फोन? अच्छा, कोनो लड़की से बतियाता नहीं, हम समझ गए नहीं, यही से रउआ फोन नहीं की देत। हमेशा सके करत रहे बता रहा ला। कर ले लू चेक। हाँ ली। बिना मतलब के खाली बोलत रहे के बा। मम्मी जी तो सुतल बड़ी, जाता नहीं मोबाइलवा ले ले। ना ना, कोनो काम नहीं खे, सो जाए रुआ। चलो, दोनों आदमी के मोबाइल से तो ब्लॉक कर देनी, अब टेंशन खत्म हो गया। बड़ा आ रही है झुमका पहनने वाली। अरे ये हमरा भी काहे फोन करते रही। हेलो, हाँ भाभी, कहतनी कि भैया माँ दोनों के फोन काहे नहीं खे लागत? अरे देखी ना, वो दोनों आदमी के फोन नु गिर गल है, खराब हो गल। खराब हो गइल बा? कैसे? दोनों आदमी के फोन एके बार खराब हो गइल बा? अरे रखल रख वहाँ गिर गल है। हाँ तो माई से कह देम कि हम राखिए के दिन आएम, पीहू के पापा के छुट्टी नहीं खे। ए दीदी सुनी ना, राखी में तो रोड भैया रहबे ना करी हन। वो काहे? वो जाता रन ट्रेनिंग में बाहर। जा, अब की बार तो अपना भाई के राखी ना बन पाएम। जाए दी, हम आए मारुआ सिंघोड़ा में राखी बांध देम आ तनी माइयों से मिल लेम। ना ना, हमनियो नु जाता नहीं सा उनकरा साथे ट्रेनिंग में। ई कैसन ट्रेनिंग बा कि पूरा परिवारे जाता? खास तरीका के कंपनी बनैले बिया ट्रेनिंग करेला। कोई बात ना, भगवान करस कि वो अच्छा से कमास कि हम अगला बार और ढेर नेग ले। ठीक बा। ठीक बा। अब हमो ब्लॉक कर देता नहीं मोटको के, ना तो हमरा के परेशान करी हन।
आ राखी के दिन तीनों फोन बंद कर देम। बहू देख ना दीदिया अभी लेना आई, अब फोनो लगाओ तो फोन नहीं खेलागो तो कौन। अरे राखी नु हो, उ राखी के दिन हमरा के राखी बने से चूक नहीं खे सकत। कितना दिन से कहत रखिए कि माई झुमका दिवा दे, भैया से झुमका दिवा दे। हाँ नाचे लगे खुशी के मारे। अहन कैसे, हम तो सारा खेला कह दिले बानी कि हमने जाए सो ट्रेनिंग में बड़ा का झुमका पहने वाली भइल बड़ी। अब तो सारा गहना कपड़ा हमरा मिल जाई। ए कनिया अच्छा अच्छा खाना बनैलू हनु, हमार बेटी नु अच्छा अच्छा खाना खाए के बड़ी शौकीन हिया। हाँ मम्मी जी बना दिले बनी अच्छा अच्छा खाना इनकर बेटी ला हम थोड़ी बनैले बनी, हम तो अपना भाई ला बनैले बनी। इनकर बेटी आई तब नु खाई हम। जिया जी प्रणाम। मम्मी जी प्रणाम। प्रणाम दीदी। खुश रह बउआ। अरे हमार भाई आ गया, आओ राखी बांधी बैठ। ये अपने भाई के राखी बांध ली। देखा हमार दीदी कब आती है, पता ना कहाँ रह गई। आवते हुई। हाँ ए मम्मी जी हमरा नहीं खिलावत कि दीदी आई हन, ई गहना वा सरिया हमरा के देना दी। माई हमारे नी भाई ले दीदी कान में के झुमका आ साड़ी। अरे वाह कितना सुंदर झुमका बा, थैंक यू। ई कैसे आ गईली हो? हम तो कहले रहनी है कि हम नहीं जाता नहीं सर ट्रेनिंग में। अरे दीदी जाना था नहीं, हम ही बताई नहीं हम तोरा फोन करते नहीं तार फोने ना लागत रहे, जीजा जी के करते हैं तो जीजा जी के फोने ना लागत रहे, और मम्मी जी के फोन लागत रहे। तो हर 5 मिनट का हम फोन कर तो हमरा कहली हाँ कि रउआ राखी बनवावे ना जाए का। तो हम कहनी है कि हम कहे ना जाए, आज तो हमारे दीदिया फोन करके कहली है सवेरे कि आज राखी बनवावे, तो कहली है कि रउआ चलिए हम पीछे से आवता नहीं। अच्छा तो ई तोर करना मा हो, तू हमर हमेशा प्लान चौपट कर देवेली। भाभी आ गई नी ट्रेनिंग पर से। ट्रेनिंग? कैसन ट्रेनिंग? अरे रउआ छोड़ी, हमनी के आपस के बात बा। दीदी चली रउआ ला